जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से मोर यूट्यूब चैनल कल्पित जी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो आज बिहनिया के बेरा मम्मी हा कहाँ जात हे? गाँव जात हे सुबह सुबह। काहे कल हरे ना विनोद के सगाई, हैं? कैसे? हाँ, तो कल विनोद के सगाई हे, जो ब्लॉगर हे, आप मन जानत हो विनोद वर्मा, ओकर सगाई में मम्मी जात हे। तो आज जात हे, कल जाही ओकर घर। तो बिहनिया के बेरा में सुबह सुबह अभी जाहूँ, 7 बजत हे अभी, तो अभी छोड़े जाहूँ, जस्ट 2-4 मिनट में निकलहूँ अभी छोड़े बर बस स्टैंड जाहूँ। काबर मैं अभी जा नहीं पात संगवारी हो, काबर मोर काम अभी बहुत ज़्यादा हे, तो ओकर वजह से अभी नहीं जा पात हूँ। हो सके तो शादी में जरूर जाहूँ ओकर। तो चलो आप मन मम्मी दिखात हूँ, तैयारी चलत हे, मम्मी ह का का करत हे तेला। तो देख सकते हो संगवारी हो, मम्मी अभी थोड़ा ये जो गुड़िया है लब्बी, ओकर अभी स्कूल के तैयारी करत हे, चोटी बनात हे। तेकर बाद अभी जैसे चोटी बनही, तेकर बाद हमन जाबो बस स्टैंड। तो देख सकते हो आप मन हा। कहाँ जाते हो मम्मी? गाँव जात हूँ, काका लाई। विनोद के सगाई में? विनोद के सगाई है ना, काली जो जात हूँ। विनोद के सगाई में जात हे, मस्त हे, मन मजा करी संगवारी हो विनोद के सगाई में। लेकिन मैं ना काहे जाहूँ करके बहुत मन रहिस मोर, तो मैं जा नहीं पात हूँ और काम के वजह से जा नहीं पात हूँ। तो मैं सोचे रहूँ पहले ले कि कभी भी विनोद के शादी होही, सगाई होही तो जाहूँ करके, लेकिन जा नहीं पात हूँ, अफसोस की बात है। लेकिन खैर कोई बात नहीं, शादी में जरूर जाहूँ। हाँ, मम्मी तैयार हो गए होगे, चल चलबो। चलो चलो संगवारी हो, रास्ता में मिलथन हमन हा बस स्टैंड में। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुँच गए बस स्टैंड। तो आप मन ल दिखात हूँ बस स्टैंड में पहुँचे के बाद बाहर के जो व्यू है। अभी नया नया बस स्टैंड बने हैं रायपुर के भाटापारा में। तो चलो अब मैं आप मन ल दिखात हूँ बस स्टैंड। देख सकते हो संगवारी हो बस स्टैंड ला, ये देख सकते हो बस स्टैंड ला आप मन, बहुत बड़े है। इधर मम्मी खड़े हैं। फाइनली पहुंच गए ना हम बस स्टैंड। फाइनली हम पहुंच गए हैं बस स्टैंड, देख सकते हो। तो मम्मी आ जाते विनोद के सगाई में, तो बात कर सकते हो अपने, हाँ। तो बात कर, पहुंच गए, बस में जाबे? बस में जाहूँ। हाँ, ओदे बस हरे संगवारी हो, देख सकते हैं, ये वो हाथ के जो एरो दिखाते हैं, उंगली दिखा दो, वो पीछे में पर बस पीछे में। तो खूब मस्ती करी मम्मी, जाते मस्त एंजॉय करी। हमन जाबो त शादी में जाबो हमन ह, अभी नहीं जान। बहनी बहनी पूरा एंजॉय। तो बहनी बहनी मन एंजॉय करबो कहाथे, काबर जो विनोद के मम्मी है वो बहनी हरे, तो मन दीदी हरे सॉरी, तो मन जाही, तो कल सगाई है तो आज जाही, अभी गाँव जाही, लेकिन डायरेक्टली अभी कोई का बोलते हैं, ढिमरी में कुआं कादा लाही नहीं जाए, हमन ह चाचा ह जाही, कोर्रा जाही, ओकर बाद जाही शायद शाम वाम को या फिर कल जा सकते, है नी? चलो ठीक है संगवारी हो, आज के लिए ब्लॉग में इतना ही, मिलता है नेक्स्ट ब्लॉग में। अभी के लिए बाय बाय, टेक केयर। तो देख सकते हो संगवारी हो, पूजा पाठ चलत हे। ये मोर बाबू अभी खेलत हे। कान्हा। हो गया बेटा, हो गया, हो गया, हो गया। भगवान जी, हाँ, ले लिया आपका प्रसाद। चलो, जय करो आप। जय करो बेटा, जय करो। दूर से, दूर से बेटा, दूर से जय करते हैं ना, दूर से नहा। देख सकते हो संगवारी हो। ये पूरे घर बाल बिगाड़ दिस। नो, नो बेटा, भगवान जी को बार बार नहीं छूते हैं। जय जोहार संगवारी हो, पूजा करा तो संगवारी हो सुबह सुबह के समय। देख सकते हो आप मन ह, लड्डू गोपाल जो है नहा ले हे, अब आरती वारती करना है और ओकर आसन में बैठा देती हूँ। भोग लगा देती हूँ। फिर प्रसाद एक्स्ट्रा है, वह कान्हा घलो प्रसाद प्रसाद चढ़ा रहे।